डोटी है दोस्रो जिल्ला ठुलो थ्यो बैतडी, आठ गर्खा बैतडी जिल्ला आधा दियो तोडी। चार गर्खा मात्रै रया बैतडी जिल्लामा, क्षेत्रफल घटेर आयो चौहद्दी किल्लामा। तल्ली मल्ली सोराड एक बैतडी र ढिक, जंगासै पुर्चुणी हाली गर्खा चार ठिक। चौलानीको सान हाल्दा आधा मारमा गर्खा, बैतडीलाई सुगमबाट दुर्गममा फर्का। हिमाल जोडिन्या जिल्ला हुन्या र्यान दुर्गम, हिमाल नछुन्या जिल्ला हुन्या र्यान सुगम। आधा मारमा दुर्गमको सुगममा जोडियो, यो नियमले सुगम पनि दुर्गम हुन्या भयो। मारमा जति भूभाग काटी दार्चुलामा गाभ्यो, पुरा जिल्ला बैतडीलाई सुगमैमा राख्यो। 2028 साल यो कुरा भया हो, पुरा मारमा दार्चुलामा तबै त गया हो। पूर्वमा बझाङ जिल्ला, उत्तरमा दार्चुला, पश्चिममा भारत पड्यो, दक्षिण डडेलधुरा। भूभाग नानोलै भया जनसंख्या झिक्क छ, प्रकृति स्वरूप अन्सार ठिक त ठिकै छ। मल्लो सोराड ढुङ्गाड पड्यो सेतीका किनार, तल्लो सोराड पञ्चेश्वर महाकाली वार। उत्तरतिर पुर्चुणी छ पुरै सान बझाङ, चौलानीले छङ्की लैग्यो उत्तर पुरा सान। नदी नाला झिक्कै छन् बैतडी जिल्ला, ठाउँ ठाउँमा बगेर आउने महाकाली मिल्दा। निङ्ला सैनी, डिला सैनी, कफला सैनी बैनी, त्रिपुरा मेलौली दुर्गा भगवती भवानी। महादेव रुद्रेश्वर, पताल भुवनेश्वर, रौला केदार जगन्नाथ समैजी शिखर। बासुलिङ्ग नागार्जुन दोगडा केदार, देवी देउता कति पो छन् यी हुन् मूलकार। बैतडी जिल्लामा देउता कति छन् कति, नाउँ लेखुँ त कति लेखुँ भुस बादल जति। सबका नाम लेखि नाइ सक्या गट्टो जन माण्या, यो पन भक्त हो भणी तम आफै जाण्या। बैतडीले जन्माएका नरनारी सपूत, प्रधानमन्त्री मन्त्री राजदूत जन्मायो शहीद। जसो त बैतडी जिल्ला उसो विकास नाइथी, बैतडीलाई सम्झिहाल सुदूरको छाती। महाकाली पञ्चेश्वर सेती देउरासम्म, काइँ काइँ उच्चो काइँ काइँ निच्चो बस्ती टमाटम्म। तल्ली मल्ली सोराडका पाटन बीचमा, उपत्यका जसो ठाउँ छ ठारिन्छ मनमा। बैतडी चाखुडा हुन्थ्या, सिलगढी लडाउन्थ्या, लड्डामा जितेर आउन्थ्या, पुरस्कार पाउन्थ्या। चिउरी गुड बैतडीको देशभरि प्रख्यात, तब त बैतडी जिल्ला पाउँथ्यो मर्यादा। लुवाखानी पत्थरखानी खडीखानी कमेड, रातो माटो गेरु जसो खानी छन् अन्धेर। अन्न खेती लिखु खेती फलफूल फसल, नै त गर्म नै त ठन्नी जलवायु असल। शिक्षामा प्रगति झिक्कै ठाउँ ठाउँमा कलेज, अनुपढ कोइ कत्ते हुन्ना सबैमा नौलेज। संस्कृति सबकी एकै बैतडी भरिमा, जिल्लाभरि सबले मान्ने गोराको महिमा। ऐललाई इत्तिको लेख्दु जाण्या सुण्या कुरा, कोइ कुरा नमिल्या भया जनु माण्या बुरा, कोइ कुरा नमिल्या भया जनु माण्या बुरा। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार अरे नमस्कार। देउडा साहित्य रतन उत्तम बहादुर बमजीले सुदूरपश्चिम राज्य विशेष भणबर नौई जिल्लाका विषयमा लेखिराइ थ्यो, तैमध्येको आज बैतडीको विशेष सुणाया मैले। देउडा साहित्य रतन उत्तम बहादुर बमजी, सुडाबुढा नयाँ टोल कञ्चनपुर अच्याल माल बसाहन, पुर्चुणी नगरपालिका 2, जरसौँ कफलकोट हाट पुर्चुणी बैतडीको जरमथलो। बहुत बहुत धन्यवाद देउडा साहित्य रतन उत्तम बहादुर बमजीलाई यो रुबस रचना कोसेलीकीलाई। 8:40 सम्म आज लगै देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक रचना कोसेली सुणाउला, सँगै बस्तिया बिन्ती अनुरोध छ। रेडियो महाकालीमी हुक्का चिलिम तयार हुन्छ। रेडियो महाकालीका सँगसँगै सुदूरपश्चिमका चार और रेडियो बठे लगै हुक्का चिलिम सुन्न सकिन्छ। नयाँ नेपाल एफएम दार्चुला, रेडियो मालिकार्जुन एफएम दार्चुला, रेडियो युनिटी डडेलधुरा, सुदूरसञ्चार बेलौरी बठे लगै। अनलाइन गइबर अनलाइन रेडियो बठे लगै हुक्का चिलिम सुणी सकन्छ। युट्युबमी गइबर आफूले कज्जैलै चाहेका बेलामी हुक्का चिलिमलाई सुन्न सकिन्या व्यवस्था लगै छ। झाउकका पुर्चुणीतिर छाडिआए कोथलो शीर्षकमी वरिष्ठ देउडा साहित्यकार रमेश भण्डारी आँसुजीले मेलौली नगरपालिका 4 तिताबै बामुनी बैतडी बठे लेखिराइछ। हुक्कामा चम्क्याको रैछ ज्ञान गुणको घेरो, पुर्चुणी पदमजीलाई नमस्कार छ मेरो। कैन होली भोग्ड गन मौरीका पोला कि, गोठ पाणा गाउँग माझ सतसुख होला कि। हुक्काले लायाकी सौराइ हुक्काइमा मेट्टा कि, आइगया कोथलो बोकी हौसिया भेट्टा कि। तम त भ्या अर्तिका पण्ना मै भया भिखारी, ज्ञानकी तृष्णासितै ज्ञानैको सिकारी। हुक्कामा सुण्याका सवाल मोबाइलमा धेक्याको, जाण्डैन ज्ञानकी बात सोध्यर लेख्याको। सतभिसा नक्षत्र ठुला, सास ठुलो वायुमा, इन्द्रियमा मन हो ठुलो, आत्मा ठुली आयुमा। राक्षसमा क्रोध ठुलो, नदी भागरथी, वेदमा ऋग्वेद ठुला, सुग्रीव सैन्यपति। शेषनाग सर्पमा ठुला, हिमाल पर्वतमा, देवर्षिमा नारद ठुला, अगस्ती जपमाला। पुरोहित आचार्य ठुला, परानी दानी हुन्, वृक्षमा बरपिपल ठुलो, दुनियाँले मानी हुन्। कोपिला कामधेनु हन, गौमातामा ठुली, घोडामाइ हुन् उच्चश्रवा, तम गयाकी भुली। विवादमा धैर्य हो ठुलो, विद्यामा हो बुद्धि, कठविद्या जमाना बाइग्या, कसै जनाउ छुद्दी। ब्रह्मा विष्णु बास गराउनु तमरा घरमा, ज्ञानी कवि भक्तिवान ठुला हुन् नरमा। लौ त हजुर जवाफैले मैले इति जाण्या, नजाण्याको तमै लेख्या दुःख जन माण्या, नजाण्याको तमै लेख्या दुःख जन माण्या। वरिष्ठ देउडा साहित्यकार रमेश भण्डारी आँसुजीको रचना थ्यो। मेलौली नगरपालिका 4 तिताबै बामुनी बैतडी बठे लेखिराइथ्यो। झाउकका पुर्चुणीतिर छाडिआए कोथलो शीर्षकमी। बहुत बहुत धन्यवाद रमेश भण्डारी आँसुजीलाई, यो रचना कोसेलीकीलाई बहुत बहुत धन्यवाद छ। ओ बुढाओ, पर्दा बद्याली हाल्लाओ, यिन त भयैनन् हेर। बदेल्लाओइ भन्छे त बदेल्ली नि पै, काँ है ल्याउने है? महेन्द्रनगर मदन चोकलाइ न्यू भुवनेश्वरी छ ब, रेडिमेड पर्दा। आहा, यै लैजाउँ कि उइ लैजाउँ भन्ना। ल्याइबर आए भन पै तसाइ सस्ता सस्ता। तम त केइ लै सामान किन्ना है पैल्ली रुप्पेबटी हेरन्छ। घर सुहाउनु ल्याउनु पडेन बा। Chinese, Korean readymade पर्दा, पर्दा लाउनैकीलाई चाहिने स्टिलका, प्लास्टिकका पाइप आदि सब्बै सामानकीलाई न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगर। गयो, हेऱ्यो, मन पडे किन्यो, नपडे रन्दियो। हुक्का चिलिमका सँग छौ तम रे तम सँगै छु म ओम प्रकाश ओझा। आजि रचना कोसेली सुन्नाउ। पारसचन्द ठकुरीजीको रचना छ, मेलौली नगरपालिका 4, तिताबै बैतडी बठे लेखिराइछ। पदमराज अवस्थी प्रमोदजीले केही दिन पैल्ली केही सवाल सोधिराइथ्यो, उसै प्रसंगमी लेख्या रैछ। विज्ञान फरक होली मेरा विचार बठै, मेरा मन पडिगया तम्रा सवाल कठै। लेख्याका आखर तम्रा भौतै गैला धेक्या, जाँसम्म हौ मिली जान्ना जवाफ जो लेख्या। पुष्प हो नक्षत्र ठुलो, सास ठुलो वायुमा, इन्द्रियमा मन ठुलो, आत्मा आयुमा। राक्षसमा क्रोध ठुलो, नदीमा भागरथी, ऋग्वेद वेदमा ठुलो, सुग्रीव सैन्यपति। शेषनाग सर्पमा ठुलो, हिमाल पर्वतमा, देवर्षिमा नारद ठुला, महामृतन जपमा। पुरोहितमा आचार्य हो, प्राणी ठुलो दानी, पारिजात बडपिपल दुनियाँले मान्ने। कोकिला कामधेनु भन्थ्या, गौमातामा ठुली, घोडामा हो उच्चश्रवा, मै गयौँ कि भुली। दुष्ट आत्मा दानव ठुलो, कान शब्द तोल्या, गरुडमा पंक्षी ठुलो, को हो इसो बोल्या। वाद विवादमा ज्ञान ठुलो, विद्यामा बुद्धि हो, एकै बरे इति सवाल, यो नानी छुद्दी हो। दानी तपी भक्तिवान ठुलो हो नरमा, ब्रह्मा विष्णु बास गरुन् तमरा घरमा। गलत भया सच्याइ दिया, सही भ्या ठिकै छ। लकडाउन खुल्या डेउडा खेल खेल्ल्या मन झिकै छ। लकडाउन खुल्या डेउडा खेल खेल्ल्या मन झिकै छ। पारसचन्द ठकुरीजीको रचना थ्यो। मेलौली नगरपालिका 4, तिताबै बैतडी बठे लेखिराइ थ्यो। केही दिन पैल्ली पदमराज अवस्थी प्रमोदजीले केही सवाल सोधिराइ थ्यो, तसैका जवाफमी लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद पारसचन्द ठकुरीजीलाई। पदमराज अवस्थी प्रमोदजीको एक अर्को प्रसंगको रचना छ। पुर्चुणी 10 विजयपुर सांगडी मल्लानैर बैतडीका मित्र, कामना गर्या बुद्धि विवेक भोग्दु पड्या दुःख शीर्षकमी लेखिराइछ। बिसाउँ कि मनको भारी चिलिमैका काख, माया छ मुटुका पास सम्झना छ लाख। थोक्काइ लिया ज्ञानकी बातै अर्ती सयानानकी, यिन मेरा बोलेका आखर हिय बिजनानकी। काम गद्दु विचार राखी बसमा राख्दु मन, बुद्धि हैलै ठुली कुरा और क्या नै छन्। सोची सम्झी आगा बड्डु फाली मनको मैलो, तबै त उज्याली हुन्छे घरबारैको दैलो। अधुरो मनुष्य चोला खालीका जाल झेरा, क्याइग छैब पापी संसार आजि तेरा मेरा। गन्तव्य छुनाकी लेखा हिट्टु विवेकले, वर्षन्छ गंगाकी खोला बेलामा मेघले। नगर्या होसले काम पाइन्या भौती दुःख, पाइनैन संकटकी घडी तग्दा किलै मुख। एक्काहानी लेखिहाल्लु सुण्या अन्सारको, जाण्ना त क्या जाण्लो साइपौ कलि संसारको। एक देशमा एक बनिया व्यापार गद्दु गैछ, गरिब घरको मान्छे खल्ती सुक्को रैछ। हिट्टा हिट्टा पुगी गैछ ठुला जंगलमा, दशाले बौलाया रैछ तैका मंगलमा। तैका पाछा लागि गया दुई चार जना चोर, तो मान्स डरले काम्यो क्याइ गद्या थ्यो और। बनियाले खाडल धेक्यो तसै भित्र पस्यो, ज्यान बचाउन धौधौ भयो कायरताले बस्यो। लुटी लैग्या भया धन पाछा लाग्गी चोरले, ज्यान त बच्यो बनियाको यै घडी त जोरले। खाडलमा बस्या रैछ स्याप भयंकर, आपत पडी बनियालाई बिचारो क्या गर। उबतिर हेद्या बेला जडा धेक्यो बर्का, समाएर झुण्नी गैछ कसैन माण्यो अर्का। थोक्काइ पछा मुसा आया दुयै सँग भएर, काट्टु पस्या बर्का जडा मजाले गएर। धौधौ पडी ज्यान बचाउन बनियालाई आब, झडी गयो तैख डाइनो अन्त कैतिर झाब। बेलाइमा होस राख्या भया क्याइ हुन्थिब इसी, खाडलै जिन्दगी बिती कुबुद्धिले मिसी। तैपछा विदुरजीले अर्थ खुलायाका, शब्दमा रहस्य रैछ मुलै भुलायाका। खड्डो भण्या संसार रैछ दुई मुसा रात दिन, बर्को जडा प्राण रैछ लेख्दाकी मलिन। काल भण्याको स्याप हजुर इन्द्र चोर र्यान, देहधारी बनिया हो इसोइ लेख्या भ्यान। हौसले लेख्याका आखर सबकी होइजाउन फली, ऐल भण्या दुई हात जोड्या बस्यै हुक्का नली, ऐल भण्या दुई हात जोड्या बस्यै हुक्का नली। पदमराज अवस्थी प्रमोदजीको रचना, पुर्चुणी 10 विजयपुर सांगडी मल्लनैर बैतडीका मित्र। काम नगर्या बुद्धि विवेक भोग्दु पड्या दुःख शीर्षकमी लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद पदमराज अवस्थी प्रमोदजीलाई यो रचना कोसेलीकीलाई। सरोज भट्ट शिरीषजीको एक रचना छ। भीमदत्त नगरपालिका 15 निम्बुखेडा कञ्चनपुर अच्याल बसान पढाइका सिलसिलामी तिताबै मेलौली नगरपालिका 4 तिताबै बैतडीको जरमथलो उजड्डी किर्मुली प्वाँख देशकी राजनीति शीर्षकमी लेखिराइछ। संघीयता औनाले भ्यो भ्रष्टाचार थप, सत्ता रे पदकी लड्डा नेतानकी ढप। गरिब राहतको बाटो बस्या छन तकी, भागबण्डा रे भत्ता माइग्यो बजेट जति सकी। गुटबन्दी रे मनमुटाव आफ्नोइ सत्ता खोज्जा, दुई दिनका चिल्ला गफ सुणी हमलै इसोइ रोज्जा। कर बढाइ दोगुना कठै भ्रष्ट नेता पाल, देशमा बिथिति कला किपु जला चाल। नातावाद रे कृपावाद आफ्नाइ मान्स चेप, मेहनतले पढी लेखी यो समस्या खेप। न्याय नपाई हिंसा सही बस्या छन् रोएर, कानुन आँखाको पट्टी हेर पन फोएर। गरिब गुजारा गद्दु छन् घुँडा धस्याका, नेता छन् भत्ता पचाउन कुर्चीमाइ बस्याका। भोटमा गाकी औन्याइ बहो आसारा लाग्याको, चुक्ता गद्दु पड्या जति हिसाब राख्याको। आर्मीमा भर्नाकी लेखा लिखित जति पास, इन्टरभ्यूमा फालिदिना के कुरा हो खास। कसै काखा कसै पाखा स्पष्ट छ सप, गरिबको नाउँमा तराई प्राथमिकता कब। तम्पदकी खोसाखोस गरिब आपत, मूल्याङ्कन निकोइ होलो यिन काम बाफत। महँगाई बेरोजगारी देशकी हालत, बाध्यताले युवा जति काम खोज्जु भारत। विकास निर्माणको काम नाइथि दरो दिगो, ठेकदारले काम सक्कु गट्टो हो कि निको। अनुगमन गद्दु झाना उनलाई भाग खना, भाग हिस्सा गद्दा गद्दाइ आधा रुप्या झान्ना। सत्ताको स्वार्थकी लेखा ऐल चाल खेल, स्यालभौतै सिनो एकै क्याकी हुन्थ्यो मेल। विनाशका लक्षण हुन् कि तम्रा गतिविधि, पुग्या जसो धेक्दु लार्यो तम्रो तिथिमिति। एकअर्काकी खेदो खण्या यो त भई पाजनीति, उजड्डे किर्मुली प्वाँख देशकी राजनीति, उजड्डे किर्मुली प्वाँख देशकी राजनीति। सरोज भट्ट शिरीषजीको रचना थ्यो। तिताबै बैतडीको जरमथलो निम्बुखेडा कञ्चनपुर बठे लेखिराइ थ्यो। भौत भौत धन्यवाद सरोज भट्ट शिरीषजीलाई यो रचना कोसेलीकी लाई। ओ बुढाओ, पर्दा बदेली हाल्लाओ, यिन त भयैनन् हेर। बदेल्लाओ भन्छे त बदेल्ली नि पै, काँ है ल्याउने है? महेन्द्रनगर मदन चोकलाइ न्यू भुवनेश्वरी छ ब, रेडिमेड पर्दा। आहा, यै लैजाउँ कि उइ लैजाउँ भन्ना। ल्याइबर आए भन पै तसाइ सस्ता सस्ता। तम त केइ लै सामान किन्ना है पैल्ली रुप्पेबटी हेरन्छ। घर सुहाउनु ल्याउनु पडेन बा। Chinese, Korean readymade पर्दा, पर्दा लाउनैकीलाई चाहिने स्टिलका, प्लास्टिकका पाइप आदि सब्बै सामानकीलाई न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगर। गयो, हेऱ्यो, मन पडे किन्यो, नपडे रन्दियो। आब आजि देउडा साहित्यकार मित्रका रचनाइतिर लाग्दाउ। सम्झनाको डाको शीर्षक राखिबर धर्मेन्द्र मल्ल ठकुरीजीको एक रचना छ। अजयमेरु गाउँपालिका 6, राजुल कमलपुर डडेलधुरा बठे लेखराख्दान। हजारीका पेला गुच्छा केलडीका पात, आउने छै कि चिलिम चढी 8-5की रात। सौराइले लाग्याको डाको दौडी आया आजी, कसा छौ हौसिया संगी हुक्का छै कि ताजी। नसुन्यालै मान्नो छु म हुक्का गीत गाउँछे, झल्कना रेल्याकी थली सपनीमा आउँछे। सम्झन्छु चिलिमकी कोल मु बिर्स्याको छैन, माठा पड्या सम्झिनाले मनै छैन चैन। क्या अद्दो घरबार मुन्डा खुट्टा पड्यो पासो, हाँस्ने खेल्ने दिन बाइग्या परदेशको बासो। सुख दुःखकी सारथी हुक्का तेरी कोल आया, बिर्स्या हौ कि साथी संगी झल्क्या डाको लाया। अनौठो लागन पस्यो जिन्दगीको घेरो, अभाग्य करम मेरो बाटो भयो फेरो। घरबास फाप्यैन हो कि परदेश मेरा भाग, क्या जल्या है एभा बेनी क्या पडी हो आग। जन्म्या ठाउँ घिनलाग्दो भयो विपत्तिले होला, रातदिन शोकमा डुब्यो बगी आउँछ खोला। वर्षौं दिनकी बन्दाबन्दी संकटका बेला, बन्दीले रोजगार खायो दुनियाँ झमेला। क्या आया है पापी काल दुनियाँको नाश, कति भ्या संक्रमित कठै कति भया लाश। तु बैरीले के सोचनु सोच्या मन गल्लो, बन्दी त भ्रष्टलाई फाप्यो गरिबकी खल्लो। दुनियाँ बेरोजगार भयो नेताकी सत्ता छ, दिनदिनको आन्दोलन उसैमा भत्ता छ। के लेख्दु बितेका कुरा के लेख्दु हो नौला, शब्दकी अकाल भयो दुःख झल्का बौला। ऐलको हौसिया मन कै बेला सेलाउँदो, सम्झना मनैन मेरा कलेजो केलाउँदो। दुःख सुख प्रकृतिको चल्याइको चाल हो, कलेजो दुखाउन्या बैरी मायाको जाल हो। दुखी भ्यालै सुखै सोच्न्या दुनियाँका जाङमा, बादल फाटी घाम लागिझाउ बैरागीको आङमा, बादल फाटी घाम लागिझाउ बैरागीको आङमा। धर्मेन्द्र मल्ल ठकुरीजीको रचना थ्यो। अझै मेरो गाउँपालिका छ, राजुल कमलपुर डडेलधुरा बठै लेखिराइ थ्यो, सम्झनाको डाको शीर्षकमी। बहुत बहुत धन्यवाद धर्मेन्द्र मल्लजीलाई यो रचना कोसेलीकीलाई। विकास अर्दीय आब तमरी बलाइ छ शीर्षकमी ललित भण्डारीजीको एक रचना छ। मेलौली नगरपालिका 4, तिताबै तल्लीताल ठुलागढा बैतडी बठे लेखिराइछ। औषधि हातमा नाइथि कोरोना रोगकी, रोजगार हातमा नाइथि डर भयो भोगकी। बजेट भाषण अर्ब खर्ब गाउँ आउँछ हजार, पैसाको इज्जत नाइथि महँगी बजार। महँगाई कैहड पुजी पेट कस्याँ भद्द हो, सरकार आफै मस्त छ, सरकार आफै छ मस्त, हमले क्या अद्दु हो। ठुली भुणी गदगदाना कोट पैन्ट लयाका, काम त अद्दाइन अद्दा बजेट खयाका। गाडीमा घुम्याका छन राति बत्ती बाली, चिलै जनी खान पस्या टाढा डिठ हाली। चोरकुकुर टौकिली भाषा लाज नमाण दिन्या, हम त निक्काइ हुँ भन्या कुरडी गर्दिन्या। समस्या देशमा इसी यी नेता नाइ जान्ना, आफनी बडुवाइ गद्दा भण्याको नाइ मान्ना। काली कोट चिल्ली कार टाढा है हेद्दान, जनतालाई सुविधा दियो कागजमा लेखान। डाँडा पैरा खोला गया यिन खोला खेतमा, जनता झिक्कै दुखी छन यै हाम्रा देशमा। भुइँया डिट पड्डोइन पड्डो अग्गास हेरी जाना, कामकाज हेद्दा कि हुन्या दुयै आँखा काना। एक भन्या दोस्रो कम नाइ सबै छन् घुसारी, आयाको धनलै खाना भुणीलाई मुसारी। अगाडि तमलाई छ लायो विकास अर्दिय, गरिब जनता दुखी नको पेटलाई भर्दिय। ढुङ्गा माथि माटो हाल्ला गरिदिउँला सिँचाइ, निका काम चबास हुन्छे गट्टा मात खिचाइ। यो वचन उइ बेलाको ऐल गया भुली, तम भया हाकिम ठुला कोट लाया फुली। यो बिखती लेखिदिया हुक्काका नाममा, नली बठे हालिदिया नेतानका काममा। पुराइ बजेट जन्खाइदिय कामलै आधाइ छ, विकास गर्दिय साइपौ तमरी बलाइ छ, विकास गर्दिय साइपौ तमरी बलाइ छ। ललित भण्डारीजीको रचना थ्यो। मेलौली नगरपालिका 4 तिताबै तल्लीताल ठुलीगढा बैतडी बठे लेखिराइथ्यो, विकास अर्दिय आब तमरी बलाइ छ शीर्षकमी। बहुत बहुत धन्यवाद ललित भण्डारीजीलाई यो रचना कोसेलीकीलाई। देउडा साहित्य रतन केशव मणैजीको एक रचना छ, जन उजाडे बस्न्या थली रुठेइ जन तति शीर्षकमी। सात समुद्र पारी अजमान सहर युएई बठे लेखिराइछ, सुर्नया गाउँपालिका 5 मणगाउँ रामकी बराइल बैतडीको जरमथलो। लाग्दोइ रै बर्खाका पानी बग्दोइ रयै भल, जन्चिरै धरती माता बग्ने गंगा जल। जन डुबायै रामझोपडी, जन बगायै मल, फल दियै फुल दियै प्रकृतिको फल। जन गरे जनधनको क्षति, जन बिगाडे मति, दुखी गरी बस्ने ठौर मन्द गरे गति। जन उजाडे बस्ने थली रुठे जन तति, कमाइ गरी खाने जिउला गरे जन क्षति। तेराइ भर बाँच्याका छन् गरिब किसान कति, बेला मौका दिनै रहे हमलाई चाहिने जति। ढोल पैरा बज्जुरा रोक्यै पहाडकी ठौर, जलमग्न डुबान रोक्यै मालम देश भौर। हिट्या बाटा रिट्या घट्ट कुलो बचाइदियै, वनका मृग घरका जन्तु सबै नचाइदियै। गोरभैँसा बाकरा चद्दा बनै सजाइदियै, बर्खाका फुट्याका मूल अमृत फिजाइदियै। सौला सोत्तर घाँसपात गद्द पहाडकी बसाइ, स्यालबाद्दी चिफला बाटा जुका पनौसाइ। हिउनका सुक्याका खोला बर्खा लाग्या सुसाइ, गाडा भिणा चिउँ फुटिग्या खोली ल्याउणो टुसाइ। द्वाला भरी कच्यार हुनो भित्र धुकाँ कुल्ल, पानीले भिज्याका दरुवाँ बाल्लाइ रुल्ल टुल्ल। भित्र बाहिर जथै हेऱ्यो पानी छता छुल्ल, रनकन्या बासुली बिणै सकिनैन भुल्ल। जैका छन् धिनाला भैंसा, थैला हाल्ला छाँच, घोगा रोटा नुन खुर्सानी खान्या भाग्य काँ छ? नम्माइ दुःख कामधन्दाका बाँकी हो बाहाड, हिउन बर्खा रमाइरन्या धन्य हो पहाड, हिउन बर्खा रमाइरन्या धन्य हो पहाड। जन उजाडे बस्न्या थली रुठ्याइजन तति देउडा। साहित्य रतन केशव मडैजीको रचना पड्डा थ्यौं। कार्यक्रमको समय सकियाको त पत्ताइ नलाग्यो। तमलगै यसरी है आफ्ना रचना कोसेली पठाइबर हुक्का चिलिममी भाग लिसकन्छ रे आफ्नो रचना कोसेलीलाई लाखौं मित्रसम्म पुर्याइसकन्छ। हुक्का चिलिमका ठेगानामी आफ्नो रचना कोसेली पठाइदिया। यदि हुलाक बठे पठाउन्ना छ भने पिछ्यारी, नति इन्टरनेटका माध्यम बठे भएले हुक्का चिलिमको फेसबुकमी पेज छ, तैमी आफ्ना रचना कोसेली पठाइदिएले हम सुदूरपश्चिमका लाखौं मित्रसम्म पुर्याउला। आज इत्तिको दाउ, भोल 8:05 मी भेट्ला, बाँकी कुरडेरला, ऐल छुट्टियौं। नमस्कार।